नमस्कार प्रणाम अजय भोजपुरी। आज फिर हम हाजिर बनी एगो वीडियो लेके। जौन दृश्य देख रहल बनी ई डीपी वर्ल्ड से हटे। डीपी वर्ल्ड दुबई पोर्ट कैसे के नहीं, डी फॉर दुबई, पी फॉर पोर्ट। 1972 में एक कंपनी के स्थापना भई रहे दुबई में। दुबई एक्सपो 2020 में जौन पार्टनर्स पेवेलियन बाटे ओकरा में डीपी वर्ल्ड बाटे। इस समय वह सब डीपी वर्ल्ड के देख रहल बानी ई वीडियो में। डीपी वर्ल्ड बेसिकली कार्गो से रिलेटेड बाटे, लॉजिस्टिक्स से जुड़ल बाटे। पूरा जोन कॉन्सेप्ट बाटे ये पूरा पेवेलियन के वही पर आधारित बाटे। डीपी वर्ल्ड के जोन मुख्य थीम बाटे, जोन एगो स्लोगन बा, ओकर नाम हटे द पावर ऑफ फ्लो। फ्लो के डिफाइन कर रहल बाटे या परिभाषित कर रहल बा। इट्स द एनर्जी दैट मूव्स माउंटेन, बिल्ड्स न्यू सिटीज, क्रिएट्स न्यू वर्ल्ड, ड्राइव चेंजेस, ट्रांसफॉर्म इकोनॉमी, हेल्प अस ग्रो, brings forth new generation. It is the power of flow। यानी कि जौन बहाव बटे, चाहे वो जौना भी चीज़ के बहाव होके, पानी के बहाव होके, टेक्नोलॉजी के बहाव होके, जौन भी होके, वो बहाव के कैसे हमनी के लेके अपना आवे वाली पीढ़ी के बेहतर बना रहल बनी जा। पहाड़ होके, नया शहर होके, नया दुनिया होके, हर चीज़ के ई पावर ऑफ फ्लो से डिफाइन कर रहल बाटे। रुआ सब देख रहल बनी बहुत बड़हन एगो फ्लो बाटे, ऊपर से जो नीचे आ रहल बाटे। एकरा के जायंट डिजिटाइज फ्लो कहल जा रहल बा एके। डीपी वर्ल्ड के ई बहुत वाव मोमेंट वाला हिस्सा हटे। शुरू में रुआ सब कार्गो के मूवमेंट देखनी है, बाकी ई जोन हटे तो डीपी वर्ल्ड के बहुत ही खास एरिया बाटे। तो एकरा में डीपी वर्ल्ड में जोन बा मुख्य रूप से जोन दिखावल गई बाटे उ बा एक्सपीरियंस द पावर ऑफ फ्लो अक्रॉस 4 फ्लोर। 4 फ्लोर में ही बनल बाटे। चारों फ्लोर पर फ्लो जोन बाटे, जोन बहाव बा ओकरा के कैसे ओकरा के अनुभव करा रहल बाटे डीपी वर्ल्ड, उ दिखा रहल बा। फिर ई डिजिटाइज जोन जायंट फ्लो बाटे, वाटरफॉल ए के दिखा रहल बा बड़ा ही बेहतरीन तरीका से। साइड में कलरफुल मॉनिटर स्क्रीन लागल बाटे, ओकरा पर अलग अलग तरीका से चीज़न के दिखावल जा रहल बाटे। संगे संगे फ्लो के संगे एजुकेशन के एजुकेट करे के भी व्यवस्था कल गई बा। यानी कि रउआ देख सकेनी, सीख सकेनी कि जोन पावर ऑफ फ्लो बाटे वो कैसन बा आ कितना ज़बरदस्त बाटे। एंजॉय करिए वीडियो के। हम फिर कोनो वीडियो कुछ वीडियो एक्सपो से लेके हाजिर होकर। तब तक प्रणाम। अजय भोजपुरी।